ज्वजलपा। Delta Multimedia Production Private Limited न्ह्यब्वया नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दक्वसिबें न्हापां जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुरज व्यञ्जनकार अले अले जि अग्नि तनुकार, छिकपिन्त लसकुस यानाच्वना। हजुर, थौं बुंगद्यः जात्राया लगंया जात्राया निनिगु दिं, निनिगु दिं अथे धइगु चाःबालय्सं लं ख्यः यंकीगु जात्रा खः। छिकपिन्त प्रत्यक्ष प्रसारणय् छिकपिन्त दुनुगलंनिसें लसकुस याये, ज्याझ्वः पूवंक स्वयादी धकाः आशा यासें छिकपिन्त दुनुगलंनिसें लसकुस याये, छिकपिन्त प्रत्यक्ष प्रसारण न्ह्यब्वयाच्वना। बुंगद्यः जात्राया महत्त्वपूर्ण बाजा कथं धिमे बाजाया थुगु लु छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। प्रत्यक्ष प्रसारण मार्फत छिकपिन्त धिमे बाजाया थुगु लु, धिमे बाजा बुंगद्यः जात्राया निंतिं अतिकं महत्त्वपूर्ण प्रमुख बाजाया रूपय् छिकपिन्सं स्वयाच्वनादी फइ। येँ, यल, ख्वप जक मखुसें नेपाःया थीथी थासं नं थुगु जात्रा स्वयेगु निंतिं, थुगु जात्राय् ब्वति कायेगु निंतिं स्वःझाइ। बुंगद्यःया जात्रा पुचः त्वालं न्ह्याःगु खः। पुचः त्वालं गाःबहाः याःया कथं गाःबलय् दिकीगु खः। अनंलि नुगः याःया ल्याखं गाःबलंनिसें नुगलय् तक साला हइगु खः। अले बुंगद्यः द्वापर युगय् बिज्याःगु खः धकाः धायेगु याः। द्यः बुलुं लगंज्यापाखें न्ह्यानाच्वंगु लँ छिकपिन्सं स्वयाच्वनादी फइ। बुंगद्यःयात निश्चित गन्तव्य तक यंकेगु मू रूपं घःकूया ज्या खः। घःकूया थुगु जिम्मेवारी तसकं थाकुगु जिम्मेवारी कथं कायेगु याः। छिकपिन्सं सेसे बाज्यापिं सिद्धिनरसिंह मल्लया प्रतिनिधित्व कथं रथय् ब्वति कयादीपिं, हःपाः बियाच्वनादीपिं बुंगद्यःया जात्रा नापनापं न्ह्याइगु जात्रा च्वखाद्यःया जात्रा खः। जट्टाधारी लोकेश्वर कथं म्हस्यूम्ह च्वखाद्यः नं बुंगद्यःया ल्यूल्यू बिज्याकीगु छिकपिन्सं स्यूगु हे खँ जुल। झीसं स्यू, होंसे धाःम्ह व्यक्ति यदि उ ढंगया व्यवस्थित रूपं हःपाः बी मसल धाःसा द्यः न्ह्यानाच्वनी मखु, न्ह्याइ मखु। थ्व इलय् द्यः तंगः त्वालय् थ्यनाच्वंगु लँ छिकपिन्सं खंकादी फइ। सुखाज्याया रथ थ्व हे थासय् निर्माण जुइगु खः, रथ दय्के ज्या जुइगु खः। थ्व थासं दय्काः पुचय् दय्के ज्या जुयाच्वंम्ह बुंगद्यःयात लसकुस यायेकथं च्वकाद्यः पुचय् थ्यंक वनाः लसकुस याः वनेगु खः। थ्व इलय् बुंगद्यः तंगः त्वाःया ज्येष्ठ वर्ण महाविहार न्ह्यःने थ्यनाच्वंगु लु, बुलुं न्ह्यानाच्वंगु लु स्वयाच्वनादीगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, हलिमय् ताःहाकःगु जात्रा कथं बुंगद्यःयात कयातःगु दु। थ्व बुंगद्यः जात्रा स्वयेत नेपाः देशय् च्वंपिं विभिन्न थासं स्वः वइगु जूसा पर्यटकपिं नं उतिकं हे हर्ष उल्लासका साथ थ्व जात्रायात स्वयेत ब्वति काइगु यानातःगु दु। थन आपालं आपालं मनूपिं बुंगद्यः जात्राया रथयात स्वयेत झाःगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, बुंगद्यःयात वा वकीम्ह द्यः, अले अन्नया द्यः धकाः नं धाइगु यानातःगु दु। अतिकं हे हर्ष उल्लासका साथ बुंगद्यः रथयात साला हयाच्वंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः धाःसा बुंगद्यः रथत पलख हे लगंख्यः तक थ्यंकेगु कुतः यानागु जुइसा एकदमै न्ह्याइपुक बुंगद्यःया रथत न्ह्याकाच्वंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं नं स्वयाच्वनादीगु दु बुंगद्यः लाइभ प्रसारण। थ्व इलय् छिकपिन्सं यलया मू कुमारीया लु छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु जुल। बुंगद्यः जात्राया इलय् कुमारीयात थासं थाय् जात्रा नजर याकेगु निंतिं जात्रायात स्वयेकथं जीवित द्यःकथं म्हस्यूम्ह कुमारीयात थुकथं लगंख्यःया थुगु थासय् विराजमान याकातःगु दइ। बुंगद्यः जात्रा थ्व इलय् लगंख्यलय् थ्यने धुंकूगु अवस्था खः। लगंख्यलय् थुम्ह द्यःयात बुंगद्यःया मांकथं म्हस्यूम्ह मासिमा छचाः चाःहिकी। बुंगद्यः थ्व इलय् लगंख्यःया थ्व थासय् थ्यनाच्वंगु लू छिकपिन्सं खंकादी फइ। लगंख्यः पुलांगु नां मखु, थ्व थाय्‌यात लःख्यः धकाः धायेगु याः। लःख्यः, लःया लः दुगु थाय्, सप्तताल पुखू आदि इत्यादि थीथी पुखुली थन लःया लखं जाइगु थाय् जुयाः थ्व थाय्‌यात लःख्यः धाइगु खः। कालान्तरय् वनाः थ्व थाय् लःख्यलं लगंख्यः जूगु खः। तर थ्वयात अपभ्रंश यानाः थौंकन्हय् लगनखेल धकाः धायेगु याः। लगनखेल मैदान मखु थ्व। थुगु लगनखेल मैदान मखुगु थासय्‌यात नं लगनखेल धकाः थौंकन्हय् कायेगु याः। वास्तवय् व शाब्दिक रूपं गलत अर्थ धकाः झीसं थू। तर अय्‌नं चर्चा जुइगु, प्रचार प्रसार जुइगु ल्याखं थौंकन्हय् थ्व थाय्‌यात लगनखेल धकाः धायेगु याः। बुंगद्यःया रथ नापनापं च्वकाद्यःया रथ, अथे धइगु जटाधारी लोकेश्वरया रथ नं नापनापं, बुंगद्यः नापनापं लगंख्यलय् थ्यनाच्वंगु लू छिकपिन्सं खंकादी फइ। बुंगद्यः हाकनं प्रत्यक्ष प्रसारण मार्फत छिकपिन्सं बुंगद्यः बुलुं न्ह्याःगु लू पहिले खंकादी फइ। भैरवया रूप दुगु, भैरव कथं म्हस्यूगु थुगु प्यचा घःचालं द्यःयात कुबियाः द्यः गन्तव्य तक थ्यंकीगु खः। डिस होमय् च्यानल नम्बर 112 प्रसारण जुइगु नेपाः च्यानल छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। थ्व इलय् नेपाः च्यानल मार्फत बुंगद्यः जात्राया प्रत्यक्ष प्रसारणया लूत छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु खः। छिकपिं नं न्ह्यब्वयाच्वना। थुगु जात्रा अतिकं न्ह्याइपुगु जात्रा, उत्साहपूर्वक ब्वति काइगु जात्रा छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु खः। ज्यापु समाज यलया तःधंगु भूमिका दुगु खँ इतिहासं क्यनाच्वंगु दु। अले बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन यायेगु निंतिं, बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन समिति निस्वनेगु निंतिं ज्यापु समाजं सक्रियता क्यनाः थुगु जात्रा व्यवस्थापनया निंतिं कुतः जूगु खः। उगु इलंनिसें जात्रा व्यवस्थित रूपं न्ह्यानाच्वंगु अनुभव झीसं याये फु। थ्व इलय् बुंगद्यःया रथ लगंख्यःया थुगु थासय् बुंगद्यःया मां भाःपियातःम्ह मां सिमाया न्ह्यःने बुंगद्यः दिनाच्वंगु अवस्था। हाकनं बुंगद्यःयात साय्‌केगु निंतिं कुतः जुयाच्वंगु दु। बुंगद्यः जात्रा न्ह्याकेगु निंतिं थीथी पक्षया तःधंगु भूमिका दइ। गथेकि हःपाः बीम्ह, सय्‌सय् बाज्यापिं, घःकू, बुंगद्यः सालीपिं, थीथी कथं सकसिनं भूमिका उलि हे महत्त्वपूर्ण दइ। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थ्व इलय् बुंगद्यः जात्राया प्रत्यक्ष प्रसारण थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु। थ्व इलय् लःख्यःया थुगु थासय् थ्यनाच्वंगु खः। लःख्यः धकाः नां दंगु थुगु थासय् आः बुंगद्यः जात्रा व्यवस्थित यायेगु निंतिं ज्यापु समाजया थीथी पदाधिकारीपिं थन झीसं खनाच्वंगु दु। अले बुंगद्यः जात्रा लिसे झःझः धायेकेगु निंतिं सहभागिता जुयाच्वंपिं ज्यापु समाजया पूर्व नायःपिं लिसे झी खँल्हाबल्हा ब्याके त्यना। दक्वसिबें न्हापां जिगु नापं दी, ज्यापु समाजया पूर्व नायः, वय्कः लिसे खँल्हाबल्हा ब्याके। ज्वजलपा। ज्वजलपा। ज्यापु समाजयागु सक्रियतां थौंकन्हय् गुगु बुंगद्यः जात्रा व्यवस्थित जूगु धयाच्वंगु थ्व इलय् पुलांम्ह नायः कथं छितः गय् अनुभव जुयाच्वन? बुंगद्यःया गु जात्रा व्यवस्थापन समितिं यानाः छगू चाहिँ गु जात्रा व्यवस्थापन मखु, थ्व चिजत आम जनतायात, आम मासत, आम थ्व जात्राकर्मीत एकदम शान्त सुविधा जुयाच्वंगु दु। ताकि गुगु इलय् बहनी नं सालिगु खः, आः थौंकन्हय् व्यवस्थापन समितिं नं हःपाः बियूनिसें पाः कयाः एकदम व्यवस्थित रूपं वनाच्वंगु खः। अय्जूगु कारणं थ्व थुलि व्यवस्थित जुल कि सायद थ्व व्यवस्थापन समितिं यानाः मतलब चाहिँ न्हापा मरुगु सय्सय् बाज्यापिं नं वय्कलं व्यवस्थित जुल, उलि जक नं मखु। अले थ्वयात गुलबरेनिसें बहनी 6 बजे लिपा साली मखु, खिउँसंका साली मखु, थ्व नं व्यवस्थित जुल। अले थुलि जक मखु नं, थ्व यंवाः बाराहीतय् व्यवस्था याये वनाः वय्कःपिन्त गु जिम्मा बिमा नं जूगु दु। अले व जक नं मखु, जस्तै कि लःसिं जुल, अले थ्व बेडत जुल, थ्व फुक्क गुथि संस्थान नाप, ज्यापु समाज नाप च्वनाः सहलह ब्याकाः व्यवस्थित यायेगु किसिमं न्हापा हे तयारी याइगु दु। थुकी जात्रा व्यवस्थापन यायेगु झ्वलय् गुगु सरकारी निकाय, गुथि संस्थान लगायतया सुरक्षा निकायनिसें समन्वय यायेत ज्यापु समाज अथवा चाहिँ जात्रा व्यवस्थापन समितियात गुकथंयागु पंगः अथवा समस्या वःगु अनुभव याना छिं? समस्या ला उलि मरु। छगू निगू समस्या छु धाःसा गु केबल तारत दु खः न्हापा। केबल तार, अले गुगुं गुगुं समस्या छगू निगू चाहिँ नि, आः झीसं खनाच्वना थन पिच जुइमाःगु चिज खः। थ्व मासिमा चाय्‌कि, बुंगद्यःया मायात चाय्‌कि, थ्व पिच मजू, थ्व छगू निगू जक दु, अन्यथा मरु। थ्व छगू गय् धाःसा, जस्तै कि प्रशान्त महासागरय् उके गु जहाज वइ नि, सागर छालया बिचय्, थ्व छगू मानव सागरया बिचय् बुंगद्यःया गु रथ वइगु इलय् थथे खाल्टा बल्ला जुल ला, सुं नं मनू दये फु, सुं नं मनू घाःपाः जुइ फु, थ्वयात भचा व्यवस्था मजू, उलि जक खना। थुकिया चाहिँ गु जात्रा व्यवस्थापन यायेत चाहिँ आर्थिक व्यवस्था चाहिँ गुकथं चाहिँ चलु यानाच्वंगु अवस्था? आर्थिक व्यवस्थाया निंतिं ला खास यानाः थ्व गुथि संस्थान हे खः। अले थुके गुथि संस्थानं आर्थिक व्यवस्था चलु यानाच्वंगु खःसा यदि सुं नं मनू घाःपाः जुल धाःसा, स्वकुमित घाःपाः जुल अथवा घःकूत अथवा निगूत, व जीवन बिमा यायेगु खःसा सिडिओ कार्यालयपाखें 50 लाख, 50,000, अले अथे सुं गुथि संस्थानं 50,000 एवं रूपय् थ्व घाःपाः जुल धाःसा बिमाया निंतिं अथवा घाःपाः सुरक्षाया निंतिं थ्व आर्थिक व्यवस्था जुयाच्वंगु खः। तर थुके सम्पूर्ण गुलि नं खः, आर्थिक व्यवस्था ला चाहिँ नि झी गुथि संस्थानं यानाच्वंगु खः। यक्व यक्व सुभाय् छितः। छितः नं यक्व यक्व सुभाय्, छिगु टोलीयात नं सुभाय्। थ्व मिडिया खः, व मिडियात यक्व यक्व सुभाय् दु। हस्। वय्कः खः ज्यापु समाजया पुलांम्ह नायः कुललाल डंगोल, वय्कःलिसे जात्रा व्यवस्थापनलिसे स्वापू दुगु थीथी खँ ल्हानागु जुल। आः जिं मेम्ह पुलांम्ह नायः कथं जिं छम्ह वय्कःलिसे खँल्हाबल्हा ब्याके त्यना। ज्वजलपा। ज्वजलपा। छिगु परिचय छकः नं बियादिसँ ला। ए, जि रामकाजी अवल्ले, ज्यापु समाजया पूर्व नायः। हजुर। बुंगद्यः जात्राया थुगु इलय् बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन यायेगु झ्वलय् जात्रा व्यवस्थापन समिति निस्वनाः गुकथंया ल्वापुख्यापु कम जुल धइगु धयाच्वंगु थ्व इलय् पुलांम्ह नायः कथं छितः गय् अनुभव जुयाच्वन? बुंगद्यः जात्रा धइगु छगू पुलांगु न्हापांनिसेंया हे यलया संस्कृति खः। धात्थें धाःगु खःसा नेपाःया हे संस्कृति हे खः। थुकिया लागि थ्व जागरण यायेया लागि ज्यापु समाजं ल्वापुख्यापु मजुइक, एकदम छम्हय्सित हे घाःपाः मजुइक, छुं हे ल्वापु मदय्क यायेया लागि बुंगद्यः नं व्यवस्थित रूपं लिपा तक नं निरन्तरता चले जुइकेया लागि व अनुसारं फुक्क समन्वय यानाः चाहिँ ज्यापु समाजं न्ह्याः वयाच्वंगु दु। थुकी समन्वय यायेगु झ्वलय् चाहिँ मेगु जात जातिपिन्त चाहिँ समन्वय यायेगु ज्या गुलि तक जुयाच्वंगु दु? थ्व ज्या फुक्क हे जुयाच्वंगु दु। आः वयाः द्यःया व्यवस्थित अनुसारं चाहिँ ज्यापु समाजं याना वयाच्वंगु खःसा दुने दुने फुक्क जातिया हे थ्व जात्रा खः। ज्यापुतय् जक मखु, नेवाः जाति दक्व यलयातय्, उके मध्ये नर्मल खसाल नि धकाः धाइ। खय्‌तय् नं दक्व हे नेपाःया हे जात्राया रूपय् चाहिँ झीसं चाहिँ मानय् यानाः थ्वयात चाहिँ सकलें जाति खलः पुचःयात समन्वय यानाः न्ह्याः वयाच्वंगु दु। छगू निगू खँ न्यने दु, जात्रा व्यवस्थापन याये धुंकाः चाहिँ मेगु जातिपिन्सं चाहिँ बुंगद्यः सालिउपट्टि गुगु खः, व इलय् चाहिँ ब्वति काये चाहिँ भचा मछिनाच्वंगु धइगु खँ न्यने दु। थुके चाहिँ छितः गय् ताः? थ्व गथे ले धाःले थ्व मछिं धकाः झीसं धायेमाःगु खँ मरु। थ्व जात्रा व्यवस्थापनया खँ खः। दकलय् न्हापा न्हापा जात्रा धइगु गज्याःगु अवस्था, गज्याःगु लँय् थासय् देछाली धइबलय् लँ धइगु हे छगू रिक थें जक दयाच्वनी, घःचाः तक नं धले धले सालायेमाःगु अवस्था दु। उ इलय् लः हे पुलि थ्यंक वयाच्वनीगु ई जुयाः काचं चिनाः देछालीगु परम्परांनिसें वयाच्वंगु जुल। अले छगू छगू कठिनता नं दु देछालीगु धइगु। अले व जुयाः हे थ्व चाहिँ मेपिं जातितय्सं चाहिँ मछिंगु ला खः हे मखु, वयात चाहिँ न्हापांनिसें वया मच्वंगु जुयाः सम्म जक थ्वयात चाहिँ मवसे च्वनाच्वंगु खः। जात्रा सकसिगु नं खः। आः वयाः सालिगु नं हिम्मत दु जुल न्हापांनिसें। अय्जुयाः किसानतय्सं सालाः चाहिँ ज्यापुतय्सं चाहिँ यानाः न्ह्याः वयाच्वंगु खः। यक्व यक्व सुभाय् छितः। धन्यवाद। हजुर, वय्कः खः ज्यापु समाजया पुलांम्ह नायः रामकाजी अवाले। वय्कःलिसे जात्रालिसे स्वापू दुगु खँ अथवा जात्रा व्यवस्थापनलिसे स्वापू दुगु खँ थीथी खँ वय्कःलिसे खँल्हाबल्हा ब्याका। हाकनं मेम्ह नायः जिगु न्ह्यःने दी, वय्कःलिसे खँल्हाबल्हा। ज्वजलपा। ज्वजलपा। छिगु परिचय छकः नं बियादिसँ ला। जि प्रेम महर्जन, ज्यापु समाजया निवर्तमान नायः। छितः नं व हे न्ह्यसः तये कि ज्यापु समाजपाखें गुगु व्यवस्थित जूगु धइगु आम रूपमा चाहिँ मान्यता कयाच्वंगु थ्व जात्रायात थ्व इलय् थुकथं व्यवस्थित जुयाच्वंबलय् छम्ह नायः, पुलांम्ह नायः कथं छितः गय् अनुभव जुयाच्वन? ज्यापु समाज व बुंगद्यःया खँय् कयाः धात्थें ज्यापुत व बुंगद्यःया पति सम्बन्ध स्वापू तयेगु खःसा झीसं बुंगद्यः छगू चाहिँ नि झी न्हापा तसकं अनिकाल परे जुयाच्वंगु इलय् चाहिँ नि मला बुंगद्यःयात चाहिँ नि हयाः चाहिँ झीसं गु याये धुंकाः लिपा झीसं चाहिँ नि बुँइ वा सल धकाः धइपति खँ वःगु दु। वा हे मवयाच्वंगु अनिकाल इलय्। अथे जुयाः चाहिँ नि थ्व बुंगद्यः नापंया ज्यापुतय् सम्बन्ध धकाः धइगु चाहिँ नि ज्यापुतय्सं बुंगद्यः सालु यानातःगु छगू छु धाःसा अन्न उब्जनी यायेगु लागि मला गु चाहिँ नि देउता झीसं द्यः धकाः बुंगद्यःयात चाहिँ नि मानय् याना वयाच्वनागु खः। उकिया भाव स्वरूप नं चाहिँ नि बुंगद्यः व ज्यापु समाज दथुया सम्बन्ध स्वापू दु जुयाः। अले थ्व जात्रा नं न्हापांनिसें तसकं हे बलं सालेमाःगु व इलय् ज्यापुत तसकं परिश्रम याइपिं, बुँज्या याइपिं जुयाः चाहिँ इमिके बल दइगु कारणं यानाः चाहिँ नि ज्यापुतय्सं बुँज्या बुंगद्यः न्हापांनिसें साला वयाच्वंगु खने दु। अथे जुयाः नं चाहिँ नि झीसं थुइत व्यवस्थापनया रूपय् हयेत्यनागु छु धकाः धायेबलय् म्हिगः व अवस्थाय् मरु। म्हिगः चाहिँ नि ल्वापु जुइगु, झी झी हे दथुइ नं चाहिँ नि सहलह मब्याइगु कारणं यानाः विभिन्न उत्पन्न जुइपति समस्यायात चाहिँ ज्यंकेगु निंतिं ज्यापु समाज गठन लिपा गु चाहिँ नि थ्व व्यवस्थापन दय्कूगु खः। थ्व हे व्यवस्थापन लिपा आः वयाः झीसं छुं नं घाःपाः मनय्क सुइत नं अःपुक चाहिँ नि द्यः साला हयेगु, द्यः न्याः न्याकेगु ज्याय् चाहिँ नि सकस्यां नं ज्यापु समाजया नां कयाच्वंगु दु। अय्जूगुलिं ज्यापु समाजं थुके व्यवस्थापन याःगु धकाः धइगु मतलब थ्व जात्रायात व्यवस्थित रूपं घाःपाः मनय्क अःपुक द्यः साला चाय्काः न्याः न्याकेगु ज्याय् ज्यापु समाजया व्यवस्थापन खः। यक्व यक्व सुभाय् छितः। हस्, सुभाय् दु। ज्वजलपा। ज्वजलपा। थुगु बुंगद्यः जात्राय् थुकथं हे सहभागिता क्यने दयाः छितः गज्याःगु महसुस जुयाच्वंगु दु? एकदमै बांलाः जू। झीगु थें याःगु थ्व बुंगद्यः जात्रा मला गनं देशय् नं मदुपति झी थ्व चाहिँ मला एकदमै ऐतिहासिक व एकदमै न्ह्याइपुसे च्वं। अले थ्व जात व जात धइगु नं मदु, दक्व सहभागी जुयाः चाहिँ थ्व जात्रायात दक्वसिनं मानय् यानाच्वंगु। अले झीपिं नं थ्व द्यःयात चाहिँ साला हयाः थौं चाहिँ लगनख्यलय् गु याः न्यायेकेगु कार्यक्रमय् मला छिकपिं नं गु लाइभ क्यनादिल, उकी यक्व यक्व सुभाय् नं दु छिकपिन्त। यक्व यक्व सुभाय् छितः। छिकपिं अले स्वकुमि भाजु मय्जु, दाजुकिजा तताकेहेँपिं, झीगु थज्याःगुपति संस्कृति सम्पदायात झीसं हे जगेर्ना यानातयेमाः धइगु नं जिं छलपोल छिकपिन्त सकसित नं आह्वान नं यानाच्वना। जिगु पाखें नं थुगु संस्कृति सम्पदायात बचय् यायेगु लागि 3 नम्बर प्रदेशया पाखें नं छुं नं यायेमाल धाःसा जि न्ह्याबलें छलपोल छिकपिनिगु साथय् दु धयाच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। वय्कः खः अब 3 नम्बर क्षेत्रया सभासद माननीय शोभा शाक्यजु। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु जुल नेपाः च्यानल मार्फत बुंगद्यः जात्राया प्रत्यक्ष प्रसारण। नकतिनि जक गुरुजु पल्टनं छगू तोप तयेकूगु दु, अथवा धाये सलामी ब्यूगु दु। बुंगद्यः थौंया निंतिं याये न्याःगु अवस्था छिकपिन्सं थ्व लू खंकाच्वनादीगु दु। हजुर, येँ, यल, ख्वपया आपालं मनूतय्सं ब्वति काइगु, देय्या थीथी थासं ब्वति काइगु थुगु बुंगद्यः जात्रा थौं लगंयाः जात्राया निन्हूगु दिं छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु जुल। सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेपाः च्यानल मार्फत छिकपिन्सं प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु खः। थ्व इलय् लगंख्यःया थुगु थासय् बुंगद्यः थ्यंगु अवस्था खः। बुंगद्यः नापनापं न्ह्याइम्ह जात्रा न्ह्याइम्ह कथं च्वकाद्यः नं झीसं नापनापं खनाच्वनागु दु। छिकपिन्सं थ्व इलय् तसकं लसतां भय्बिकाः, तसकं लसतां भय्बिकाः च्वकाद्यः अथे धइगु जट्टाधारी लोकेश्वर नं छिकपिन्सं ल्यूल्यू खनाच्वनादीगु दु। हजुर, मू रूपं थुम्ह द्यःयात नं नापनापं सालीगु खः, तर थौंकन्हय् मस्तय्सं जक सालाः थुम्ह द्यःयात निश्चित गन्तव्य तक थ्यंकीगु लू छिकपिन्सं थ्व इलय् खंकाच्वनादीगु दु। हजुर, बुंगद्यःया रथ गुगु थासय् थौं विराजमान जुल, थौं थन हे जुइ, कन्हय् बौ बियाः थुगु द्यःयात कंस तिनि मू जात्राया रूपय्, छ्वय्‌लाभूया रूपय् न्याकेगु खः। थ्व इलय् बुंगद्यः जात्रा नाप नापं न्ह्याइम्ह चक्वाद्यः, अथे धइगु जट्टाधारी लोकेश्वरया जात्रा नं छिकपिन्सं खंकाच्वनादीगु दु, स्वयाच्वनादीगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं नेपाः च्यानल स्वयाच्वनादीगु खः। नेपाः च्यानल मार्फत बुंगद्यः जात्राया प्रत्यक्ष प्रसारण थ्व इलय् स्वयाच्वनादीगु खः। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त हाकनं छकः लिसः कयाः छिकपिन्त ज्वजलपा यानाच्वना। नेपाः च्यानल मार्फत बुंगद्यः जात्राया प्रत्यक्ष प्रसारण क्यनेगु लु छिकपिन्त क्यनागु खः कि बुंगद्यः जात्रा पुच्वं गाःबलय्, गाःबलं नुगलय्, अले नुगलय्‌सं लगंया जात्राया रूपय् थौं छिकपिन्त निन्हु दिन्हु खुन्हु थीथी लुत क्यनागु खः। अगु थुगु लु क्यनेगु झ्वलय् सा आपालं अनुभव यानागु दु। नापं सहकर्मी पासा अगिनालिसे छगू निगू खँ ल्हाये। अगिना, गथे अनुभव जुल? जितः ला अतिकं हे न्ह्याइपुसे सुरजजी, एकदमै थौं ला न्ह्याइपुक हे द्यःत साला हःगु जुल। अतिकं धिमय् तालय्, नाइखिं तालय् प्याखं ल्हुयाच्वंपिं भाजु मय्‌जु खनाः अतिकं हे, अतिकं हे न्ह्याइपु ताल दाल। गुलिं गुलिं मनूत द्यः स्वयेत वइपिं, गुलिं गुलिं मनूत व बाजागाजा स्वयेत वइपिं, गुलिं गुलिं मनूत थीथी कथं हे इच्छा तयाः वइगु जुयाच्वंगु खः। अगिनायात नं अथे अनुभव जू? अथे खः, जसा गुलिं चाहिँ द्यः गुबलें मस्वइ, फर्स्ट टाइम स्वइ धाःपिं नं दु, गुलिं चाहिँ दिं दिं स्वः वये धाःपिं दु, गुलिं चाहिँ अतिकं न्ह्याइपु धाःपिं, गुलिं चाहिँ म्हाइपु धाःपिं नं दत ला। अतिकं यक्व यक्व आपालं आपालं चाहिँ अतिकं हे न्ह्याइपुसे धाःगु चाहिँ वय्‌कःपिनिगु चाहिँ भनाइ दु का। हजुर, थीथी कथं अनुभव, थीथी कथं हे अनुभव अथे धइगु बुंगद्यः जात्राय् थुगु लु स्वयेगु निम्तिं ब्वति काःपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु खँल्हाबल्हा निसें कयाः थि बुंगद्यः जात्राया लु क्यनेगु झ्वलय् थुगु नेपाः च्यानलया सहकर्मी पासापिं आपालं दु। सकसिगु ग्वाहालिं थुगु प्रत्यक्ष प्रसारण क्यनेत ताःलाःगु खः। उकिं थुगु ज्याझ्वः ताःलाकेगु निम्तिं ग्वाहालि यानादीपिनिगु नां छकः कनादी ला अगिना? अवश्य नं सुरजजु। थ्व ज्याझ्वलय् स्पोन्सर यानादीपिं नां जिं छछिंक धयाक्यने। Sponsored by Maharjan Business Associate Private Limited, Maharjan Complex, New Road, Kathmandu. Co-sponsor Kasthamandap Venue, Kathmandu. Golden Needle and Silver Thread Private Limited, Pulchowk. Live partner Nepal Art Village, Chaugal, Lalitpur. Supported by Shining Auto Works Private Limited, Sanepa, Lalitpur. SM Suppliers, Bafal, Lalitpur. New Akash Terrace, Imadol, Lalitpur. Dear and Beauty Salon, Dhaugal, Lalitpur. Luniva Stationery Center, Lalitpur. Lalitpur 5A Side Futsal, Sanepa. Camera person Gautam Maharjan, Aman Maharjan, Rabin Dangol, live editor Pujan Maharjan, MCR Abbas Maharjan, special thanks Bhaikaji Maharjan CEO, Pradeep Khargi, Lajna Maharjan, Bibin Maharjan, Rashmi Maharjan, support Suraj Maharjan, Ashish Tandukar, सुशील शाहीजु। यक्व यक्व सुभाय्, सकसिगु ग्वाहालि तिबः हःपाः, अले नेपाः च्यानल थुगु टिम नाप नापं ज्याझ्वः पूवंक स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नेपाः च्यानलय् थुगु प्रत्यक्ष प्रसारणय् मगाः मचाः पक्कां दयेफु, मगाः मचाः दःसा पक्कां छिकपिन्सं कुंखिनादी फइ, जिमित छ्याता बियादी फइ, सल्लाह बियादी फइ। थुगु ज्याझ्वः, थुगु प्रत्यक्ष प्रसारण छिकपिन्त पूवंक हाकनं हाकनं क्यनेगु जुइ। बुंगद्यः जात्रा पूवंक पूमवंतले प्रत्यक्ष प्रसारण क्यनेगु जुइ। उगु इलय् नं छिकपिन्सं थुकथं हे स्वयाः ग्वाहालि यानादी धइगु आशा व भलसा कासें हाकनं छकः जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुरज व्यञ्जनकार, अले जि अगिना तण्डुकार। छिकपिंपाखें बाय्, सुभाय्, जय मांभाय्।